पाणी का ओसरा, आज वो एकला दुखी हो रहा होगा उठै, उसकी रोटी राटी बांध दे। रोटी बांधूं तो जिद की नै, जिद बहू नै बणाई होंगी। तो पूछ ले, उन्नै बणा दी होंगी, ले जांगा ना, वो भूखा मरेगा सारे दिन, फेर ना आया जागा, शाम तै आएगा ओसरा पाणी का। उसनै खुद नै ज्ञान कोनी अक खेत में जागा, किमे बासी टुकड़ा दे दे, उसकै सारै पाणी पिया जा। तो तू दे दे सेक कै, वा काम लाग रही होगी और किमे काम करती हो घर का। घेर में जा रही थी मैं, ठाली ना बैठी थी, ठीक सै। हाँ। अर इब देख ले, उसनै न्यू बेरा सै अक तेरे ससुरा लस्सी पी कै खेत में जा सै, बिना कहे लेके ना आई सै। अरे तो कोई बात ना, काम लाग रही होगी बेचारी, किते भूल गई होगी। तू लिए आइए जाके, के पटमेली पड़ गई, मैं तो और 20 मिनट लेट चल्या जाऊंगा। थम तो चले जाओगे लेट, ओड़ै वो छोरा दुखी होया रहेगा, इसका काम को बणती माँ नै। देख ले, न्यू बेरा था अक दोनों जणे बैठे सैं, दो गिलास भी ल्या सकै थी, चली गई दे कै नै एक गिलास। तू न्यू बेरा खेत में जागा, इस मारी मेरी मेरी ल्याई, तू पी लिए। फेर हाथ उतरे थे उसके, जै एक गिलास और धर लेंदी तो। तू उसतै समझा दे ना, उसनै किमे बेरा सै, तू समझा भी सकै उसतै। मेरी तो एक भी बात कोनी सुणै, सारी कानां पर कै तारै सै। अर भी कितना समझाया था, मखा बेटा, बहू मेरे मनपसंद की ल्याऊंगी मैं, फेर ना करके लव मैरिज, अर या बिठाए दी उरै। अर ल्याया तो ठीक है, सारे दिन मंदिर आगे तै कोनी उठै, बेरा ना के मांगै सै। बावली, न्यू सोच अपणे तो करम खुल गए कि आपां नै भला कर राख्या था किसे का, जो इसी बहू मिली है, इसी सुथरी बहू। अर सारी हाण पूजा पाठ कै लागी रहै, लोगां की ढाळ चुगली तो ना करती किसे की। अपणा तो घर नै सुथरी ढाळ बसाण लाग रही सै, तन्नै तो कदे दीवा बाती करी नहीं। इब वा बहू करै सै, उसकै कान्या भीतरी जाड़ बाजै सै, किमे तो सोच ले। सोच राखी सै, भेड़ भगतणी पूंजड़ में माला, जाणूं सूं किसी की पूजा पाठ सै, काम तै डरदी मंदिर में बैठ जा सै। तेरे क्यों बहम रहै सै? जाओ काम के टाइम काम करण लाग रही, और के चाहिए तन्नै? मन्नै बेरा सै, थम तो खेत में चले जाओ सो, घर में तो मैं रहूं सूं, इब ताई टूक ना बण्या सै। तो बणा देगी, उसकी पूजा पाठ रह रही होगी थोड़ी बहुत, के 10-15 मिनट में जी लिकड़ै सै। पेट में कुतरू बोली जांगे, वो पूजा पाठ पर लागी रहेगी। कोई ना, तू उसकै गैल ना पड़ै घणी, वा बणा देगी, वा ना बणावै, तू बणा ले। थम दो जणी सो घर नै, पांच आदमी सारे सां थारे भाई, और काम को संगवाया जांदा नै, एक बार खोला बंद रही जब, और के थम उरै धंधल पिटो सो भाई। काम करदे हाणी जोर पड़ै सै, ठीक सै, पूजा पाठ तो ल्या मैं भी कर ल्यूं। तेरै मंदिर कान्या जांदे हाणी बेरा ना के हो जा है, इस ढाळ दिखण लाग जा, जणू कोई स्यामी दुश्मन खड़्या हो तेरै। के सोच राख्या तन्नै मन में? इन बातां नै छोड़ अर जाके रोटी उन्नै ना बणा राखी हो तो बणा के रोटी घाल दे। खेत कान्या जाऊंगा मैं, लेट होऊं सूं। वाह जी वाह, रोटी भी मन्नै ही बणाणी पड़ेगी। घर में बहू आ रही है तो भी रोटी मैं पोऊं। अरे तो भेणो वा बणाए पावैगी, एक बार भीतर नै जाके तो देख। मैं एक बार घेर कान्या हो आऊं, भैंस नै कर आऊं ना। हाँ, भैंस तो तेरी ए बाट देखै सै, सारा कोरड़ा मेरे पै बाजै सै, बहू नै किमे ना कहिए। हे मेरे बाबा, इसी के गलती कर राखी है मन्नै, जो घर इतना बढ़िया दे दिया, पति भी इतना बढ़िया दे दिया, पर सासू है तो बढ़िया, पर उसमें इतना दिमाग तो दिया हो कि वा तेरी एक फोटो तो लगा लेण दे। दिए उसनै भी सद्बुद्धि बाबा। देख, सारे देवी देवता की फोटो लाग रही है, पितरां की भी फोटो लाग रही है, पर हे मेरे खाटू वाले, तेरी फोटो क्यों ना लगाण देती या? बेरा ना किसा दिमाग है, कद अक्कल आवै। देख, उरै बैठी रही है। यो मंदिर खाण नै कोनी दे, उस छोरे नै रोटी पो के पुचा दे, वो देगा खाण नै, ठीक सै? माँ, क्यां तै छो मारी है, पूजा ही तो करी है। पूजा तो आदमी की करया करै सै, सारा दिन तो खेत में कमावै, वो भूखा पेट लाग रह्या सै, उरै लाग रही सै आरती तारण नै। तो रोटी तो इब बना दूंगी माँ, के वार होगी, 9 ही बजे हैं। ओहो, तन्ने तो 9 ही सै, आधा दोपहर चढ़ रहा सै। इब बना दूंगी, कोई बात ना, दे आइयो आप। अच्छा, दे के भी मैं आऊंगी, तन्ने दे के आणी पड़ेंगी, मैं ना जाऊं खेत में। ठीक सै, मैं चली जाऊंगी। पर माँ, मन्ने एक बात बता। के बताऊं? सारे देवता की फोटो लाग रही है, पर मेरे खाटू वाले की ना लाग रही माँ। सारे देवतियां लाग रही सै ना, तो ये और के होया करे? खाटू वाला न्यारा रह गया? माँ, वो भी तो भगवान ही है, जो उसकी एक फोटो लगा लेंगे तो के घट जाएगा? फालतू जबान ना चलावे, जितना कहा जा नै उतना कर लिया कर। मन्ने इतना टेम कोनी आड़ै बड़न नै, माथा टेकण तै ही सै बस, काम तो बनता कोनी, आड़ै गोडड़ी ढाल दे सै। टूक पो दे जाके, जबान ना लगा मेरे गेला। बनाओ। तावली आ जा रे। भाई, सारी हाण काम, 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 काम के लाग्या रहे। अपनी देही कान्या भी ध्यान दे ले थोड़ा, किमे अच्छी दाव खा पी लिया कर, किमे घलवा ले गूंद गांद। बाबू, के ध्यान देऊं देही कानी? हमने सारा दिन काम करा, घर नै आ जावां, आराम करां, देही सही रहे। इब तो तन्ने दिखे सही रह सै, जिब म्हारली उम्र में आवैगा, जिब बेरा पाटै खुराक का। नू बता बाबू, दादा ने सारी उम्र खेती करी, किमे फर्क पड़्या? हमने सारी उम्र खेती करी, किमे फर्क पड़्या? हम भी कर लें, म्हारे के फर्क पड़ै था? तो जिद्दे तो कहूँ, हम खुराक खाया करते, खुराक बधा ले अपनी माड़ी सी। माँ। हाँ बेटा। आ गई? ले पानी। हाँ, आ गई बेटा। बैठ जा। बेरा पाट जा माँ नै भी आते, आवाज सुन ले मेरी, है ना? हाँ भाई, बेरा पाट गया था, छोरा आ गया। अंतर्यामी हो रही है भाई आजकल या, इन्हें पहले ही बेरा पाट जा, आण लाग रहे सैं। सही कहा बाबू। माँ, प्रधान जी कित सैं रे? भाई, वो के बतावै सै, जावै सै अर अपणा आ जा सै। न्यू ए कोनी बतावै कित बैठ के आवै सै, कित उठ के आवै सै। अरे देख, गां नै, इन्ने संभाल लिया करो कदे। गां नै तो मैं संभालूंगी, और कौन संभालेगा? ना तेरे बाबू के बस की बात और ना तेरे भाई के बस की बात। एक बात बताऊं बाबू? टाइम सै, कोए बढ़िया सी छोरी देख कर उसका रिश्ता कर दो, फायदा में रहोगे। हाँ, छोरी की सै हाथ में बात, छोरे का तो कोई देहली झांकै जिबे तो करांगे रिश्ता। छोरी का तो सौ देख के अर कर दे एक झांका। मैं तो नू सोचूं था, मैं अपणे पायां पे खड़्या हो ज्या, जिद्दे कर द्यां, कोई बड़े सिर का रिश्ता मिल जाए। बाबू, आजकल का टाइम अलग है, कॉलेज में पढ़ै है, यो बेरा कोनी कित खड़्या पावैगा। अर फिर हांडे जियो, मुंह कान देख दे उसके। और वो आज राकेश अंकल भी आया था। राकेश आज? हाँ। के कहता? जब भी मेरे रिश्ता आले दिमाग में आया, वो कह गया मेरे ते, कोए छोरी बताई है उसने, बढ़िया घर बतावै है। तो लो, मैं सांझ नै हो आऊंगा उसके धोरे। सांझ नै हो आओ, और उनका गाम का बराबर वाला गाम है ना, के नाम बतावै था उस गाम का वो? सांगा? हाँ, सांगा। हाँ, उस गाम में बतावै है। भाई, हो तो आऊंगा, फिर अगले का अपना काम पसंद आवैगा, जिद्दे तो रिश्ता होगा। भाई विक्की, मेरी तो एक सलाह सै, मन्नै धन की जरूरत कोनी, मन्नै टाबर सुथरे होणे चाहिए। सुथरी हो, फिर काम आली हो, इसकी ढाल नहीं होणी चाहिए, लेबर मंदिर में बैठी रहे। क्यों, या सुथरी घाट सै यार, काम करण में के घाट सै यार? दाम सारा काम करण लाग रही, और के चाहिए इतना? काम ना बनता, जिबे तो कहूँ सूं, छोड़ली मेरे काम आली आणी चाहिए। अर आए गए की इज्जत होणी चाहिए, घर में चाह पाणी की पूछे। तो या के टाल करे पूछण की, इन टाइम हो जित पूछे सै, और कौन सा सारे दिन माणस बैठे रह सै, ले चाह है चाह। तड़के दीवा लेके बैठा सै, इतना आणिया जा ले सै, इसे की बाट देखी जागा। तो अब कोड बर मंदिर में तै उठर फिर हम चाह पीवां। तो जोत बाती तो करे, अगली की श्रद्धा है भगवान में, तेरे के जोर पड़ रहा है उसका। बाबू, रहने दो। ये मैं माँ नै किमे कहूंगा ना, माँ फिर तो रूस जाएगी, गुस्सा होगी। क्यां तै रूस जाऊंगी? तो क्यां तै इन बातां बहस करया करे? किमे गलत तो करती कोनी, किसे के जाके तो कोनी बड़ती। ना तो औरां की ढाल चुगली करती पावां, जूत बाजते पावां, वो तो कोन्या, शांति सै घर नै। पूजा ही तो करे है, शांति तो रह घर नै। बासी भारी पड़ी रह सै, गोबर ठाणा में सूखै सै, गां खुट्टे पे ससकी जा सै। माँ, मेरी बात सुन, चाहे है ना सवेर तै शाम तक, रात नै कदे देख लिए, काम का मामला में कदे भी वा कमी नहीं छोड़ती बाबू। सारा करे है। और फिर बेफालतू पीछे पड़ी रहना, अच्छी कोनी लागे ये चीज। बरडायण की आदत हो रही है इसनै तो भाई। ठीक सै बाबू, मन्नै तो सवेरे 3 बजे उठ के फिर पाणी पै जाणा है, मैं तो सोऊं जाके। दो दिन खाट में घल जाऊंगी ना, नानी याद आ जाएगी। ठीक सै, नू बेरा पाट जाएगा, बहू काम करे सै अक बुढ़ली काम करे सै। वो बेरा है जिसे छंद पटके है तू, जब तक तू सो जा। अरे नहा लिए, कदे न्यू का न्यू सो जा। बात सुन ले, इस छोरे के आगे घणा ना बोल्या कर, अपनी रिया ना देवे। मन्नै इसा के कह दिया? काम की बात तो कही है थारे तै, और के मन्नै थारे झूठ के भर दिए? फिर एकली नै कह लिया कर, औलाद के धोरै अच्छा लागे सै ब्याह? तो अच्छा न के बेरा बाड़ी न सारी हाण का, कोई आज नया काम सै यो? ना थमनै भी स्वाद आवै सै, जिस टाइम पे औलाद बैठी हो ना, जी बातां में तै बात काढण का, बेरा ना के चाह चढ़्या रह सै। आ गया? आ तो गया मैं, के कर रखा तन्ने? चादर चुदर भी कोनी बिछा रखी बेड पे। आज सारी चादर धो दी मन्ने। तो एक चादर तो राख लेती कम से कम। मैं सोची गर्मी पड़े है, न्यारी धूप पड़े है, सूख जाएगी। हाँ, सूखी कोनी, फिर बारिश आ गई थी, है ना? हाँ। सही है। एक बात कहनी थी। बात दो कह दे, बता। मैं सारा काम करूँ हूँ, राजी राजी भी बोलूँ, फिर भी माँ मन छोह म्ह ए रहे, क्यों? या बात तो माँ तै पूछ, बुला ले माँ ने। बुलानी कोनी, मैं पूछूं, माँ का स्वभाव ऐसा ही है कि फिर मेरे ही साथ करे है। तन्ने कोनी बेरा, तन्ने 1.5 साल हो गया, माँ का स्वभाव किसा है। फिर भी मैं तो घणी कोशिश करूँ बदलण की भी, बदलती क्यों ना। कोई बात कोनी, माँ चाहे किमे बोले, सुन लिया कर, कोई फर्क कोनी पड़ा अपने, ठीक है? सुन ही रही हूँ मैं तो आई जाए दिन की। तो फिर भी भुंडा मुँह क्यों बना लिया? मतलब एक तो ना दो-दो तीन दिन में तो घर नै बड़ा हाँ, सारा दिन खेत में, सारी रात खेत में लागे रहा हाँ, अर फिर आके इसा मुँह बना लेगी कि बे उल्टा चल जाए। नू कोन्या मुँह बनाती मैं कि आप चले जाओ। फिर? इब शिकायत किस तै करूं? इब दो-तीन दिन की इकट्ठी हो रही है, वे तो बताऊं ही। तो लिख लिया कर ना, तू लिख के धर लिया कर, आके मेरे हाथ में चिट्ठी दे दिया कर, लो ये शिकायत है। अच्छा, नू बात है, बोलती कोनी सुहांदी मैं। फिर ठीक। उल्टी बात करेगी हरदम, बोलती कोनी सुहाती। सुहावे है, बता, के शिकायत है तेरी, बता, सारी पूरी। एक तो ना नू ना मारया करो, आपके हाथ बहुत हार्ड है। अच्छा। हाँ। ठीक सै, तो मैं मार लूंगा। बता ए, बता, जल्दी बता यार, फिर सोवां भी के, सवेरे 3 बजे फिर पानी लगाना जाके यार। मैं नू बताना चाहूँ आपने, मैं जद भी जोत बत्ती करूँ, माँ हमेशा छोह म्ह आ जाए। के बात, मैं किमे गलत काम करूँ? बेरा है, इब्बे भी यही बात होने लाग रही थी। अर मैं माँ तै समझा आया हूँ यार, अर ज्यादा समझाऊंगा ना, तन्ने बेरा माँ का मुँह सूज जाएगा, फिर बैठ जाएगी रूस के। माँ तो रुस्या बराबर ही रहे, राजी खुशी तो कदे बतलाती ना मेरे साथ। अर तन्ने के करना है, माँ किमे बोले, बोले जाण दिया कर, तू अपना करे जाया कर यार, बात खत्म। टाइम पे काम कर अर पूजा कर अर अपना मौज कर। हो ली मौज, सारा काम करना के बाद, पूजा करना के बाद एकली के करूं? थम खेत में रहो, किस तै बतलाऊं? अरे तो खेत में के सारी जिंदगी लिकाड़नी मन्ने यार, ये तो पानी के वार हो जद जाना पड़े है, नहीं तो घर नै रहां आधी हाण। ठीक सै। अब जो टाइम मिले उसे में बतला लिया कर, ये शिकायत करने का टाइम मिल जाता ना, कम से कम दो घड़ी प्यार की बात कर लिया कर। ठीक सै, मैं शिकायत करनी बंद कर दूंगी, फिर वो बात दिल पर ले जाओगे, दिमाग की नस पाट जाएगी ना, हॉस्पिटल में लेके जाओगे जब नू ना कहियो अक मैं के मर गया था, मेरे तै क्यों ना बताई। एक तो सोच समझ के बोल्या कर, समझ गई? इतनी जबान ना चलाया कर, दिमाग की नस पाट जाएगी, नू हो जाएगा। इब अपने आगे भी सोच समझ के बोलना पड़ेगा के? तो यार इसी बात क्यों कर रहे हैं यार? तो इब आप नू कहो, बात भी मत बताया कर, प्यार तै बतला लिया कर। रोटी खा ली? हाँ। घाल ले फिर, कद खाओगी, कद सोवांगे? घाल ले रोटी जल्दी जा। देख्या, कर दी ना बात खत्म। जल्दी लिया। सुननी तो है ही ना मेरी। अचार भी लाऊं के? किमे ल्या, वो लिया यार, जल्दी आ जा पर। हाँ भाई। हाँ बाबू। सारा दिन तेल फूके जा इसका, भाज्या हांडे जा, किमे थोड़ा बहुत उसका बदला काम में हाथ नहीं बटवा दे। खेत में चक्कर चुक्कर नहीं मारया, खेत ने संभाल ले कोई है। इतनी पढ़ाई बाबू मैंने खेती करना कोनी करी, ग्रेजुएशन पूरी होगी मेरी, और मैं खेत में जाके काम करूंगा? ना, तेरी तो 5-10 फैक्ट्री खुलवा दूं और मालिक बनकर घूमण वाली कुर्सी पे बैठे रहिए, कुंडली मारे है। के करेगा भाई देही का, नौकरी तने मिले नहीं और खेत में तू जा नहीं तो के करेगा? तन्ने के बेरा बाबू कोनी मिले नौकरी, तू सारा दिन छोह में रहा कर। और तो मिलेगी जिद कर लिए, इतने ठाली पड़्या नू ना नू ना दुलत्ती मारता भाजता हांडण लाग रहा, लंगूर बांदर की ढाल कूदे जा सारी हाण, के कर कमानेगा तू? किमे कह ले बाबू, मेरे तै खेती कोनी हो, भाई करा लाग रहा है ना, मेरे पे कोनी हो। तू कर तो लेगा सारे काम है, मन्ने मजबूर करे कि मैं किमे ऐसा कर दूं कि तू कूदता हांडेगा फिर। बाबू, मेरे पे खेती कोनी हो, फिर पढ़ाया क्यों था, खेती करवानी थी तो। अरे मैं सारी हाण करण की ना कहंदा बंदड़ा, कुइयां तो काम में हाथ लगा दिया कर थोड़ा बहुत सहारा उसके। सहारा लगाऊं बाबू, रोटी पकड़ा के आऊं कितनी बार तो खेत में जाके। ओहो, बहुत बड़ा काम करया उसे, गढ़ जीत लिया। तू तो महाराणा प्रताप तै बड़ा हो गया रे फिर। सारी हाण बाबू आडी बातें करे जाया कर मेरे गेल तो। हाँ, मेरी तने आडी लागेंगी। सारी बातां छोड़ के रुपये दे दे, तेल घला लो। भीतर ना हो ले ना, मारूंगा जूत काढ के, कहीं ना भीतर खड़ी। माँ पे ले लूंगा, फिर छोह में क्यों हो रहा है? ले लेगा माँ पे। आज नहीं खड़ी है तू बाहर ने। एक बार खेत कान्नी हो जाऊं, फिर बनाऊंगा तन्ने। देख ले, या भी सर्विस कोनी करवाने देता बापू, तू 4-4, 5-5 किक में स्टार्ट होवे। तो सारी हाण इसका डंडा ला रखेगा, न्यूए करेगी। हाँ, इनने और तोड़ दे। उतर के को चाल्या जा ना। सारी हाण नाश करण पे तुल्या रह सै। ले। खुशी। हाँ माँ। के करै सै बेटा? किमे ना, गोबर हटाया अर पाणी प्याऊं इसने। देख, एक तो तैं सै अर एक वा सै, वो तो सारा दिन मंदिर में तै कोनी लिकड़ै। अर दे मेरी बेटी ने गोबर भी टाल दिया, अर इब गां ने पाणी प्याण लाग रही सै। तो अर देख, सानी ही भेज दी होगी रे। हाँ माँ, सानी तो भेज दी। अच्छा, देख ले, इसने के कहण की जरूरत पड़े सै, अर उसने कुत्ते की तरियां भौंकी जाऊं, फिर भी बात की सुणाई कोनी करे। माँ, मैं के बताऊं, इब काम पड़ा दिखेगा तो मन्ने करना पड़ेगा। कोई बात कोनी बेटी। खुशी, जा तू रोटी खा ले, अर यो काम तो मैं कर दूं बेटी। माँ, थोड़ा बहुत काम और रह रहा है, वो करके फिर खाऊंगी। हाँ, रोटी 5 मिनट पाछे खा लेगी, अर पहले के नाम से काम कर ले। जा रोटी खा ले, सुणाई करया कर बात की। काम करते अच्छी थोड़ी ना लागोगे। ये तो डांगरां का तो मैं कर लूंगी, ये तो तू लाग रही है जिद से। देखो और पीवेगी पाणी, ले मैं और ल्याऊं जा। छोटी बाल्टी भर के ल्याऊं सूं, जा। मैं ल्याऊं। लिया। देख, एक या बहू सै, आगा आगा देख ले। ए तावली लिया, या तो पीगी सारे नै। छेउक छेउक न्याल होगी, छोटनी आए पीछे, ना तरस्या करदी पाणी ने भी। ले, अर जा इब रोटी खा ले। ठीक है माँ। ले, पी ले। पी ले, पी ले, नखरा ना करे। अच्छा, वा प्यावेगी तन्ने। घणी स्याणी ना बणे, जमा चिप्पू ना बणे उसके। देख, बावली ती एक छाबड़ी बेकी गई सै, बेरा तो कोनी बाळक सै। के सै? मैं तो आण ते ही रहगी। इसी छोटी आई सै, चाट भी देख। सारी हाण सूती रहे सै, न्यू कह मैं धन धन पीटूं सूं। के काम करे, जित देखूं जिते उरली पावै हरेड़ू की ढाले। के उरली पाऊं सूं? गां ने पाणी प्या के आई थी अर खुशी रोटी खावै थी, अर मैं लेट गी रोटी खा के नै, तो के जुल्म होगे? थमने तो क्या जुल्म हो, तन्ने ये दिखे है जुल्म, ना हम दे। के सै, किन्ने जा रहे थे? कित ना, खेत कान्नी गया था एक बार, आया हूँ हांड के। फिर आ गई धरती बा? हाँ, सांझ ने बवाऊंगा दिखा जाएगा। अच्छा। बाबू ले प्रसाद। प्रसाद लिया बेटा? हाँ। चलो बाबा करिए भली। के है यो? सही सही हो। अरे या प्रसाद ना खा लिए, बता दे तेरे तई। क्यों? क्यों ना खा ली प्रसाद? सारा दिन मंदिर में बैठी रह सै, लागी रह सै उड़ै टिक्का टुनमन करण नै, अर मिला रख्या सै इसनै। अरे बेली ती रांड, घर तै बाहर ही आ जांदी नै, के मिलाओगी या इसमें? अपनी अकल पे भाटे धरे सै, ना हटा दे। बाहर जाण की जरूरत ना सै, सारा दिन सही जा जोड़ा, और तन्नै किमे ना आवे। या बाकी रह रही थी बस। सारी हाण इसके गैल्या मन्ने लागी रहा कर, मन्ने लागी रहा कर तू इसके गैल्या। ठीक। आपका तो बस की कोनी, आप मैं पूजा पाठ कर लूं, या बहू करे सै, तो इसने करण ना देंदी। हाँ, कर दिया होगा, या चाहवै थी, हाँ, क्यों हाथ भी ठावे, आज ठुआ दिया होगा हाथ। मान जा, और खाक मार लेगी दो चार, टिक जा, धरती पां टेक ले। वो कहा करैं बड़े बूढ़े, अगर लातां के भूत बातां तै ना मानै, तेरे में वा बण रही सै। सुधर जा, किमे ना धरया है, और जब मैं खाऊंगा इस प्रसाद नै, दिखा, मैं देख लूंगा क्या होगा मेरे। बाबू, ना। रहण दे, क्यों कलेश करण लाग रही हो बिना बात? रहण दे, तू तो चुप ही रह, फायदा में रहेगी। चुप रह जा तो फिर ये तमाशा क्यों करो है? ये तमाशा खातर तो इसका हो रही थी, बैठी थी मंदिर में, कर दियो इतना पाली पूरी। टिक जा। टिक रही हूँ, टिकण नै मैं किते कोन जांदी। देख ले कितनी समझदार सै। बाबू, चाय आप भी जाएगा? हाँ, ये चुक्के नै किसकी घेटी तलै तारेगी? माँ, प्रसाद तो प्रसाद होवे है, इसकी क्यों बेइज्जती करे है? अर यो पायां में आवैगा तो पाप चढ़ेगा। जा बेटा, कर लो अपना काम, करो। ले जा भीतर, इसकी तो आदत है न्यूए करण की, इसकी बात मन्ना गौर करया कर इतनी। चली बाबू, थारा भी हाथ उठाणा गलत था। गलत था री, इसने प्रसाद की बेइज्जती करी और के इस तै बाध करेगी या? बाबू, सारे एक से ना होया करें। कोई बात ना, माँ ने गलती कर दी थी, वा कर दी थी। हाथ उठा के तो हमने उन तै बड़ी गलती करी है। या पिट्या बिना मानती तो कोन्या, 70 बार समझा ली मन्ने इसते या चीज। पड़ गई होगी फेर तो कालजे में ठंडक, आ गई होगी शांति। अर इसका तो जमा ए आ गई होगी। जा इब भीतर ने, के मुंह के दांत गिणा सै। तेरे को समझ में आओ ना, कितनी कह लो, चाहे तेरे धर लो, तेरे जमा अकल कोन लागे। हाँ, मेरा चाहे जी काढ़ ले, तेरा की बात कहे बिना गेला ना हटूं। अच्छा, ये लखण दिए, तन्ने आपका ही बरगी या छोटली बहू कर ली। नू ना इन दोनों भाणा का रह लेण दे मेल मिलाप। मन्ने के कर ली, मेरे कानी काम का प्यारा है, चाम का प्यारा ना है। अगली आंधी काम संभाल लिया। अर इसने कह कह के ने मेरा मुंह का थूक सूख जाया करता, फिर इस बहू को समझ में ना आया करती। अच्छा, मेरे काना में रुई घल री सै, मैं किमे सुणता ए कोन्या, इब के बोलण लाग रही थी वा? हाँ, घले रही है तेरा तो काना में रुई। काना में कोनी, तेरा तो दिमाग में भी रुई घल गई। अर बेरा ही कोनी उसका के फतूर चढ़ रहा है, के घोल के प्या दिया। बस उसे की तारीफ 24 घंटे। हाँ, तेरे तो यो ए बहम रहे सै, के घोल के प्या दिया, के कर दिया। मंदिर में बैठण ते भक्ति ना होया करे, भगवान ओड़ा आया करे जड़े साफ सफाई हो। ठीक सै। सुण लिए तेरे घणे प्रवचन, जा खड़ी हो, चा बणा ली, बैठक ने लिए ये। बस, चा भी मैं बणा ल्यूं, मन्ने और काम थोड़े से हैं। बणवा ले लाडली बहू पै चा। हाँ, तो कह दिए बणा देगी। मैं ना कहूँ। लिए ये बैठक ने ना, देख लिए फिर। हाँ, देख लिए, बस मार होएगी। अरे मारण का तन्ने परमिट मिल रहा ना, जो लाडली बहू आ रही है घर में। कहूंगी, इस तो अच्छी दो घूंट बणा के दे दूंगी, सापा मिटाएगा। शर्म तो ना आई होगी थोड़ी बहुत, है ना? माँ पिटवा दी। मन्ने क्यों पिटवा दी माँ? अपणे लखणा ते पिटी है। लखण तेरे ठीक है के? पर तू मन्ने कर के दिया इसा? जब माँ तन्ने पसंद ही नहीं करती, तेरी इन डोंडरा ने पसंद नहीं करती, तो माँ के कने जाना जरूरी है के तन्ने? मेरी बात सुन खुशी, मेरी सरधा ने डोंडरा का नाम नहीं देगी। और दूसरा, छोटी है, छोटी बन के रह ले। वा माँ है, मन्ने किम्मे भी कह सके है, पर तेरा कोई हक ना बनता। तू कौन सी श्रद्धा की बात करे है? और आज तक खाटू श्याम जी ने तो दे के दिया? मेरे तै तो सब किम्मे दे रखा है। के बात है? क्यों लड़ो हो? करने फालतू के। चुप हो जाएगी। के बात होगी भाभी? किम्मे ना, मैं प्रसाद देण गई थी माँ ने, माँ छो में आ गई, बाबू ने माँ के मार दिए, उसे बात खातर लड़ाई करण लाग रही है। तो सही कह ना, तन्ने किम्मे मिला? चुप हो जाएगी। बस यो ही रह रहा, मैं तो चुप्पे रहूं। चुप हो जा। नू बता तू, दुकान में लायोड़ा प्रसाद है, इसमें मैं के मिलाऊं थी? मन्ने खुद बनाया है के यो? तू यो वही प्रसाद है भाभी का, मेरे तो मंगाया था तन्ने। हाँ। अरे कौन क्या मिला रखा है? या कहण लाग रही, माँ कहण लाग रही। के बोल रही? मारे क्यां तै है देवर? हैं? मेरी बात सुनो। मैं लाया था प्रसाद। थमने इसका कारण मेरे ऊपर हाथ उठाया है। ये भी सांस काटे है, जान तै मार दूंगा। देवर, रहण दे ना, क्यों खामखा की बात करे है? भाभी, क्यों घुटा करे, क्यों सुना करे सारे दिन इनकी बात? तो के बात होगी? घर में दो बर्तन होवेंगे तो खुड़के तो गए ही। तेरा काम ही हो घर में कलेश करवाना, इस तै फालतू तू किमे नहीं कर सकती। खुशी, इब तो धीरी धर ले, अक किमे करवा के मानेगी। बस माँ, तू चुप हो जा, चुप हो जा। प्यार तो समझ में कोनी आम तेरे। रोटी घाल के ला जा। मत ना सुना कर भाभी इनकी बात। तू उसकी सुन लिया कर, वा जो बोल ले वा। के सुन लियो? मैं लाया होगा प्रसाद, इनने के कही तेरे ते? फिर कोई बात ना, कह दी तो कह दी। सुने क्यों है तू? ठीक सै। इसके कर ले आराम भाभी, कोई ना। मन्ने बताया कर कोई किमे कहे तो। तै सारा दिन सुने जा है, रोए जा है, के मतलब है यो? क्यों सुने? रुक जा, मैं अपना आप बता दूंगी, बात होगी तो, पर इब कलेश ना करिए। ठीक सै भाभी। भाई, इस घर में के चाल रहा सै? न्यू बता दे मन्ने एक बार तो। के हो गया माँ? हो गया के? तेरा बाप ने मैं फुट्टी आंख भी ना सुहांदी। अरे कुतरी बन्नो ने। मन्ने तेरे ते के कह दी? अर के तेरा छड़े मार दिया हमने तो सुहांदी कोन्या? कहण ने थमने काची भी ना छोड़ राखी, दोनों ने बेरा कोनी पा के रहे सै। तो किमे होया भी होगा बाबू? हो के था भाई, आज वो बहू प्रसाद बांटे थी, प्रसाद मारे बगा के इसने। माँ, ये कुकर्म क्यों करया करे तै? तन्ने बेरा प्रसाद के ऊपर हाथ मारना कितना गलत बात सै। भाई, बात प्रसाद की ना थी, वा चबर चबर बोले थी, जिद कही थी मन्ने। है बूढ़ी ढांड, तन्ने शर्म नहीं आई झूठ बोलते आनी? मन्ने के झूठ बोल दी? बात थी वाए तो कही सै। और के झूठ बोल रही इस बाद? बाबू, रुक जाओ, मैं उसे ने बुलाऊं हूँ। सुणै है के? जमा शर्म नहीं आंदी है, झूठ और बोले सै ऊपर तै। शर्म थामनै आण लाग रही, वा थोड़ी के सारयां ने आया करै। हाँ, ये लखण दिए और ये सीखिए। के बात है, के चाल रहा है यो? के हो गया? तो माँ के कहण लाग रही है? के हो गया माँ? तैं बता दे, माँ की के कोई सुणे सै? माँ तो गाण्यां में गाइए ना, रोण्यां में रोइए ना, माँ तो वो दिन कर राख्या सै। तैं मन्नै बताओगे के बात के है? बाबू कोई सा तो बोल दो किमे। अर तन्नै किमे काम सै के, सुन्ना बैठ गया के? के बताऊं भाई, इनके कलेश खा गए मन्नै तो सारे दिन के। ये दोनों मिलके भाई भाभी गेल पड़ी रहे। अरे मैं तमने नाटूं था, मेरा ब्याह ना करवाओ, धक्का ल्या के मेरा गल में बांध दी। सारे दिन इनके कलेश खत्म हो कोन देंदे। तो ब्याह तो करवाया करे, सबने करवाणा है एक दिन, या कोई नई बात सै, ब्याह ना करवाओ। और माँ के गैल क्यों पड़ी रहे हो? हाँ। भाई साहब, ये सारे उल्टे काम करवावै है। इसने मैं भी पिटवा दी और माँ भी पिटवा दी, और दोनों जणे सीधे बण के दिखावै हैं, जणू इननै किमे करया ए कोनी। फिर बोल रहा है तू? बताऊं के तन्नै, फिर बोल रहा है तू। जबान बहुत चालै है इनकी, हाथ भी चालण लग गए इब। के जरूरत थी हाथ ठाण की? बेरा के करया इननै? भाभी प्रसाद ले गई थी, न्यू बोली कि मिला के ला रही है या। अच्छा। ये बात बोलण की है? तो मिला के ल्यागी तो किसी और तै देगी के? अपणे तै देणा है, मिल जाएगी शांति इसने भी। अरे घर तै बाहर ना जांदी ना, किमे और किमे करती ना, अपणा घर का धंधा फूकै सै, फिर भी इनकै सबर कोन्या रहंदा के? अर के दिक्कत है तेरे, मन्नै बता दे ना, कोनी शांति तै बसण दे घर नै तम। मन्नै के कर दिया तो? तो क्यों रोज की कलेश हो घर नै? अरे कलेश करवावै तेरी माँ, या ना करवांदी। हाँ, माँ तो आपे करवावै सै, माँ जमा ना करवावै, काम नै काम समझ ल्यो। के ले रहा हो मंदिर? सारे दिन ओड़ै गोडे रगड़ी जा। तन्नै बेरा के ले रहा है? अब मंदिर के बारे में किमे मत बोल्या करो। मैं तो न्यू ए बोलूंगी। अर और तो इब सिखा के पिटवाण भी लागी, या कसर रह रही थी के? माँ, घर में पाठ पूजा होवे तो सुख शांति रहे। तो मन्नै एक बात बता, इन बातां का बतंगड़ क्यां खातर बणाया करे? बतंगड़ सही बणा रख्या बेटा, गलत ना बणा रख्या। अर इसने मिला रख्या था, जिद कही थी मन्नै। अरे टिक जा, धरती में पां टेक ले। मेरे तो समझ में कोनी आ बोल ले के इसने मिला रख्या था, बता के मिला रख्या था। सारा दिन बैठी रह इसमें तागे मणिये करण नै, ठीक सै? तो या कोई तांत्रिक सै के माँ, उल्टी बात करण लाग रही। बेटा, आज तै न्यूए कोनी बताई, अब छोरा का घर उजड़ जाएगा, ठीक सै? अर शर्म इसने भी कोनी आती, जब तन्नै बेरा इस बात पर राड होवे तो छोड़ दे उसने यार। मावस की जोत करी थी, तो इब प्रसाद भी ना बांटूं के? मावस की तो रोटी कढै है, इसमें के गलत कर दिया? प्रसाद बटाए है ये तो। देख के झूठ बोल दी, मावस की जोत हमने कोनी करी थी, इसने और ये जोत लगाई थी क्यां की? तो सै तो मावस है, बकवास करण लाग रही। हाँ, ये छोरा का किमे हो जाएगा और यो मर जाएगा, फिर पड़ जाए तेरे कालजे में शांति। अरे माँ, कोनी मरूं मैं, कुछ कोनी हो मेरा, तैं बेफालतू की बात ना करया कर। तो क्यों गरम हो रही है? मैं तो बेफालतू की लाग। भाई ने पूछिए एक बार, लोगां के खेत में फसल खड़ी है भाई? ना, कौन समझाओ या बात? और अपना देख ले, न्यू का न्यू भरा खड़ा है। क्यों है बेरा या? इसकी पूजा कारण है। माँ, क्यों कलेश ठा रही है तू? तन्नै बेरा प्रसाद कौन लाया था वो? प्रसाद मैं लाया था। और जोत सवेरे बाबू करके गया जाती हाण, बाबू ने मेरे तै कही थी प्रसाद बांट दिए। और मैं लेट हूँ था, मैं भाभी ने कह गया, मैं दे दिए एक बार प्रसाद। तै कती कलेश ठाए जा है। बता कौन सा के मिला दिया इसमें? ठीक सै, होगी तेरी रामायण खत्म। मेरी बात सुन लो इब कान खोल के, और तैं खासकर अपना काम तै काम राख लिया कर। जै मन्नै फालतू बातां में ध्यान देती दिख गई ना, तो ऐसी देही तोड़ूंगा तेरी समझ में नहीं आओगी। और तैं भी इसने समझा दिए, नहीं तन्नै मुर्गा बना के ऐसा तोड़ूंगा, सोच लिए। तो मेरे गल में तो घंटी घाल दी तमने यार। अरे सुनाओ भी मन्ने हो सारे। खड़ा हो ले, जा, काम धाम किमे करा कोनी, भाषण न्यारे दे हड़े। जा काम कर ले बेटा तू भी। जा बेटा तू भी कर ले काम अपना। बना ले वो। बना ले थोड़ी। तो ये पूछने की बात सै के? आधा आधा कप बनाइए बस। मैं ना पीऊंगी, मेरी ना बनाइए। हाँ, तन्ने तो जहर दिखे इसकी सारी चीजां में। अरे सारा दिन सारा रात बावला की ढाल लाग रहा वहाँ। घर ना आवे तो इनकी कलेश कोनी खत्म होवे। मार तो। ये धक्का इस बात पर। ना भाई, क्यां न कलेश होगी, क्यां न बोलना फालतू। वो काम करे, किमे खाण पीण का बनावे, तो आप खावे। बाबू, छोड़ दे उन बातां ने तम, छोड़ दे उन बातां ने, क्यों गाओ हो? तो के करां भाई, ये बातें इसी करे, देखता नहीं मैं। छोड़ रखे हैं, रोशनी कै जाऊं मैं, बाप के गीत गुआओगी बात। वैसे आगे पीछे माँ रोशनी दिखे तन्ने भी। तो और किसका पड़ूं तई मैं? ये तो नाश करे है। जमा नाश कोन करा, की बात कहवा अगली। हाँ, की बात कह सै, उठे हागी मूती सारी बक ल्यो सो। करे सवा की बात है। जो लुगाई बैठी नै उठे, उसकी बहू न्यू, उसकी बहू न्यू। आंदे नै अपणा घर नै ओट लाग जा, फिर झाड़े नै। ठीक सै बाबू, शांत हो जा, छोड़। टाइम लवा रहा बस। बाबू, किसी बात करण लाग रहे हो तम ये? थारा कुछ हो गया तो म्हारा के होगा? भाई, जो इस संसार में आया सै, उननै जाणा भी सै एक दिन। अर जी सांस पूरे हो जाए, तो इस घड़ी नै कोई नहीं टाल सकता। बाबू, चिंता ना करो तुम। माँ, देखिए एक बार बाबू नै। बेरा है ना, मेरे तो समझ में कोनी आ रहा, कोनी आराम हो रहा जम्मा भी। क्या हो गया? सुणो कोनी? हाँ। क्या हो गया? हाँ, सांस ना जुड़ता। क्या ना जुड़ा था सांस? भाई, कह दूंगी तो तेरे बाप का भी छो उठेगा और तेरा भी छो उठेगा। इब ताईं ठीक था, इसने प्रसाद खाई थी पूरा कुणबा में तै, और किसे ने ना खाई। अरे माँ, प्रसाद तो मन्ने भी खा राख्या है, छोकरा ने भी खा राख्या, उल्टी बात करनी आवे तन्ने तो फिर। क्या तो कोन जच रही इस पूरा कुणबा के? तो इसा किमे होता तो वे डॉक्टर बता कोन देते मन्ने? पांच हॉस्पिटल में दिखा लिया, सारे न्यू कही किमे कोनी हो रहा पता। हाँ। उल्टी बात करनी है हरदम। अरे गर्मी। क्या हो गया? सांस में दिक्कत सै के? हाँ, हाँ। मैं जयपुर लेके जाऊं बाबू नू, करूं एक बार। हाँ। उठे दिखा लेऊं। दिखा ले भाई। हाँ, हाँ, हाँ। गाड़ी कर दे फिर फोन किसे धोरै। करूँ ना, कहूँगा छोटला ने, वही लेके आओगा। हाँ, हाँ। हाँ, ये करी जा सांस। हाँ। ऊपर नीचे। ये तो नाटी थी ना मैं, ना खा प्रसाद। कब मारा सब पक्का था तो। मैं प्रसाद देख छोड़ी कोनी। हाँ। छोरा ने कहूँ सूं, तो छोरा सिर ना आवे सै। हाँ। मन्ने के कमी छोड़ी थी बाबा तेरी भक्ति में, जो तन्ने आज मेरा घर में यो दिन दिखाया। मन्ने बिना कुछ मांगे तेरी श्रद्धा करी, भक्ति राखी, विश्वास राख्या, अर तेरी बाबत घर में कलेश राख्या। मन्ने यो विश्वास था, कदे तो मेरी सुनेगा, कदे तो मेरी माँ यकीन करेगी मेरी भक्ति पे, मेरे बाबा पे। पर ना, तू मेरी भक्ति पे ना उतरे बाबा। तन्ने तो माँ की बात सच कर दी जो वा कह्या करती कि तेरा बाबा किम्मे ना दे तन्ने। सब नू कहवे है, तू हारे का सहारा है, फिर मेरा सहारा क्यों ना बण्या? आज मेरा बाबू हॉस्पिटल में पड़्या है, मरण की कगार पे, और तू आज ना दिखावेगा अपना चमत्कार तो कब दिखावेगा? ठीक सै, जे तू अड़ रहा है ना अपनी बात पे, तो मैं भी अपनी बात पर अटल रहूंगी। जब तक मेरा बाबू ठीक होकर घर ने नहीं आ जाएगा ना, ना मैं तेरी पूजा करूं, ना मैं तेरे कानी देखूं, और ना कुछ खाऊं, ना कुछ पीऊं। अड़े सिर पटक पटक के अपनी जान दे दूंगी मैं, जान दे दूंगी। बाबा तेरे पे कि तू आवेगा, और तन्ने वो ही करया, तू आया। मैं अपनी गलती मानू हूँ, मन्ने बेरा ना छो छो में आके तेरे ते के के कह दी। अर मेरी भक्ति में इतनी शक्ति है बाबा कि तू आया और तन्ने दर्शन दिए। जे तू आया है तो सब किमे ठीक करके ही गया होगा। मन्ने और कुछ ना चाहिए बाबा जिंदगी में। इब ये ढोंग भी रचण लागी के, यो रोणा धोणा भी करण लागी के? माँ। हाँ। बाल छोड़ो माँ, मेरे दर्द हो रहा। शर्म कर थोड़ी बहुत। ए बेशरम, तेरा सुसरा तो उड़ै झूलण लाग रहा हॉस्पिटल में। माँ, तन्ने बेरा है, दीदी ने अपना सर धरती में मार मार के खून निकाले। खून, माँ, खून। कित का सै इसका खून? दिखै तन्ने कितै छींटा लाग्या? माँ, खून तो था। तेरे भी दिखा के पट्टी बांध दी। सारयां पर तो जादू चला दिया था, तेरे पर भी असर हो गया के इसका? माँ, के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही सूं, गलत ना बोलती। सुण गी? बाबू। थाम ए उरे क्यूकर रहे? थाम तो जयपुर गए थे। तो जयपुर गए थे तो माँ के हो गया, उठ के आ गए, बाबू ठीक हो गया। बाबू ठीक हो गया? हाँ। नू किस तरह हो गया ठीक? नू किस तरह हो गया? हाँ। माँ, आज तो इसा चमत्कार होया है, तै भी सुण के नू कहेगी, इसा भी हो जाया करे। ऐसा चमत्कार? हम तो गाड़ी लेके लिकड़े, बाबू ने लेके, हाँ। और भिवाड़ी ते लिकड़े ना, लिकड़दे एक बाबा मिल गया रास्ता में, और बाबा ने मिलके गाड़ी में आके नू बोल्या, "कित जाओ हो?" मैं नू बोल्या, "मैं दवाई दुआण जावां।" वो तो नू बोल्या, "दवाई दुआण की जरूरत है कोनी।" मैं, "जरूरत क्यों कोनी?" नू बोल्या, "रुको।" उसने नू करके सिर पर हाथ फेरा बाबू के, और वो भूती लगाई, और बाबू तो खड़ा हो गया। अर मेरा के कही इसने? नू बोल्या, "बावला, थम दुखी होण ध्यान लाग रहे, थारे घर ना है बाबा तो।" अच्छा, या बात थी। हाँ माँ, या बात थी। अर तू इन्ने ढूंढ बताया करती ना। ये खून क्यां के भाई? ये खून क्यां के हैं? भाई साहब, दीदी ने अपना सर धरती मार मार के खून निकाल लिए थे। चिंता मत करो, कुछ ना हो रहा मेरे। देख लिया भगवान। आया था बाबा, उसने सब किमे ठीक कर दिया। देख लिया। हाँ। या हो सै भक्ति, असली भगतनी सै बाबा की। देख लिया माँ, कहूँ था तन्ने उस दिन। सही कही है माँ किसे ने। खाटू श्याम हारे का सहारा है, और अगर उसने कोई दिल ते माने ना, तो वो उसके सारे दुख दूर कर दिया करे। और माँ, के कहा करती तू, इसकी भक्ति चिढ़ा करती, इसकी पूजा पाठ ते चिढ़ा करती। देख, देख, आज देख, तेरी धरती लाल पड़ी है, और देख इसका माथा बिल्कुल सही पड़ा है माँ। या खाटू वाला की देन है। और आज तेरा सुहाग तेरे स्यामी खड़्या था। मरेड़ा ने भी कह दिया माँ बाप को। कोई चांस कोन था माँ बाप को बचण का। भाई ने पूछ मारी क्या हालत थी। जावा तो देर तक उतना उम्मीद कोन थी माँ। माफ कर दे। ना माँ, नू हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करे। जे हाथ जोड़े है ना, तो इसके सामने हे बाबा, दुष्टनी ने माफ कर दे, क्यों करे तेरा? क्यों करे? मैं अपने बाबा समझ ना पाई। माँ, खड़ी हो, खड़ी कर माँ ने। क्यूकर खड़ी हो बेटा, मैं इतनी पापण, मन्ने किते जगह कोनी मिला मरण में। माँ, नू ना करे, भगवान सबके खातर बराबर होवे है। इसने कोई मतलब कोनी, कोई इसते बुरा कहे है, कोई इसते अच्छा कहे है, यो तो अपना हाथ नू राखे है। कोई नू कहेगा, "बाबा, मन्ने तेरा आशीर्वाद चाहिए," तो यो नू राखे, नू कहेगा, "बेटा, तथास्तु।" कोई नू कहेगा कि "बाबा, मन्ने खुश राखिए," यो फिर भी नू कहेगा, "तथास्तु।" अर कोई नू कहेगा ना बाबू कि "बाबा, मन्ने जीणा कोनी," फिर भी नू कहेगा, "तथास्तु।" इसने किसे ते कोई बैर कोनी माँ, इसका हाथा में आशीर्वाद सिर्फ एक ही चीज का लिकड़ा है, तथास्तु का। ठीक है बेटा, हरसेना, मन्ने माफ कर दे। मैं बहू की भावना समझ कोनी पाई, मैं किसे की भी भावना ना समझ पाई, बस मन्ने एक काम काम देख्या। माँ, सारी चीज ठीक सै। कुछ ना देख्या। इब बस है ना, एक काम करना है, ग्यारस आण आली है और आपां सारे खाटू चालांगे पदयात्रा। हाँ बेटा, हाँ, तैयारी करो और चलो स्याणा। हाँ, 2 दिन बाद सारे चालांगे बाबू। कर लो, तैयारी करो भाई। ठीक।